कहूँ जाना हे कहिथे, त तिही में गुरु नाचत हस। तुंहर मन के बजई गजई अउ नचई कुदई महूँ में धुन हो गे। कहाँ हे भाई? हमला यहाँ सरपंचिन दीदी बुलाय हे। हाँ, हाँ। रामायण दिन आहू नाचहू कूदहू त घर दिन घलो आ जाहू। हाँ, हाँ। अउ हमन सरे बरे ही दिन काट डाले। जाए लगही रे भाई। हाँ, हाँ, जाए लगही। हाँ। ए भाई, ले राशि सौसी ले माली वाली खेल। कहाँ हे? अरे! ठाकुर जोहारे ला आए हो संगी मोर। जय हो। पान सुपारी कोरा कोरा। रंग महल मा बैठो मालिक, रामे रामे के बेरा। अरे बने उठा रे सियान रे। बने उठा। अरे देख रे। अरे देख, देख, देख। अरे देख। ओहो, ठंडा में कर दी, कैसे लगथे समधी? अरे, चार पाँच पाँच झन मिल के डोकरी नहीं उठा सका रे। अरे, कहीं टूटे का, टेक नीचे खा रे। अरे, कहीं टेकाओ रे। ए दादा गो, का करूं दादा? चित्ता पटक दे रहा रे तहूँ मन ह। डोकरी कतर के दाई ददा सोरियावत हवस यहाँ आके। यहाँ दे जवान जवान गहिरा भाई मन हा लौठी बेड़गा ल धर के नाचत हन। अउ यहाँ उमर में तोर का शौक चल रहिस हो, जब बीच में आके झोझा झपावत हस? शौक, शौक कही कथव रे, त का तुहेच मन ला शौक ह लागत होही रे, रोगहा हो। कस वो डोकरी, हमर भाई तोर संग बड़े प्यार से गोठियावत हे, त ते गाली बखाना देथस वो। ले देखे, केते मनखे मन अइसने सियान मनसे सन प्यार करत होही कसम। ए, समझा भाई एला। रामायण मनसे वो कम से कम जबान ल बने रख, गाली गलौज देथस डोकरी। अरे वो सब नी केहे हे वो, तोर संग बने मया लगा के गोठियात हे कहा। अउ ते वहाँ बखानत हवस। त वइसने नी कतिस त, ए दे रे बाबू हो, बने ये दे रामायण परिपोक्ता करवा हे। मार गाड़ी खवाई यार। नाम ल बने ले महतारी। परिपोक्ता ना हे, प्रतियोगिता हरे वहाँ। प्रतियोगिता हरे। हाँ, हाँ, त ये दे, ओकरे उपलक्ष्य में तुंहर गहिरा नाचा ला लगा हे बपरा मन हा। तब नाचतिस कूदतिस ते कहाँ पाबे? मंद ला पी ले हे, एती फूक ले उंडत हे, ओती फूक ले उंडत हे। ले देखे, फूक ले कोन उंडत हे, सौहा दिखत हे। कोन दिखे गिरत हे? डोकरी गतर के। अउ ये ते हमर गांव में, मानस गांव में हा, ये हमर झीट गांव में ना, मंद मउहा के नाम मत लेबे, नहीं त इहाँ के हमर सरपंचिन दीदी ऐसे व्यवस्था करके रखे हे, पूरा महिला कमांडो तैनात करके रखे हे। वो दे लौठी च लौठी पीटही, मंद मउहा के नाम लेबे ते। कहाँ हे रे, कोनो कर तो नहीं दिखत हे महिला कमांडो ह। ओहो, नाम ला तो बने से ले डोकरी, महिला कमांडो हरे वो। वहाँ ते बैठे पीछू में देख, वहाँ ते लाल टोपी लगा, देख वहाँ ते। अरे वहाँ ते वो टोपी लगा हे, तिही हरे का रे? हाँ, हाँ, वही हरे। अरे, अरे। जब तक लाल लाल से मुड़ी भी ढाके वही ना कमांडो हरे वो। कमांडो हरे का? हाँ, हाँ। हाँ, त ये दे, बने नाचते हो, कूदते हो रे, आरती पूजन बन कर दी, त कहाँ पाबे, का कहते? हाँ। जय गणेश, जय गणेश, जय गणेश दउआ, अउ 100 रुपया म आधी मिले त 50 रुपया म पउआ। सुन ना भाई, डोकरी हा पूरा रेट ला बतावत हे। अउ कोई गहिरा मन के ये काट ठेंगा पड़ जाही त दुकान हा रट ले टूट जाही। नहीं मारे मुमकिन हे। एकर बर बिहाव कर देवो, भारी राहु लेके टूरा। एकर बर बिहाव करेच ला लगही। ए साल भौंराहूँ एला। 3 साल हो गे कहा, 3 साल, ए साल, 3 साल ना काट रे। तोर बिजली के साट देबहूँ। सब तोर देह पाँव एकदम ठीक रहिस। अभी कइसे हो गे? अभी एकदम चरी बरोबर हो गे हे। सुखा गे डोकरी दाई? सुखा गे। त मोला काबर खोजत हस तेला? अउ ये टूरा ह का कहाथे, तोर बर गाना बनाहूँ डोकरी, गाना बनाहूँ कहाथे गाड़े से ह। अच्छा वाला बनाए हो। त ले रे बाबू सुना, अइसे कहा त का कहाथे, अच्छा चड्डी सिला तूने मेरा नाप का, और नाड़ा उसमें डाल दिया ढोंढ़िया सांप का। ये डोकरी दाई से मजाक करबे रे। लबारी मारत हे यार, इतने भी यहाँ में कहूँ। त? हमर डोकरी दाई देख, मस्त पुतरी अस दिखथे। तोर मसके दुहूँ बोकरा ला, त का बुढ़ा हँव त तोर बर पुतरी हो गे हँव रे। पुतरी नइ कहँव वो, पुतरी। फेर वही, ये का कथे ये भट्टू हरे, मोर दिमाग ला खजवा डरे। का कथे वो, का नाती हे? पुतरी कहाथे वो, बने सुंदर चुक ले दिखथस, हीरोइन असन कहाथे तोला। तब वइसने नइ कहिस त, मैं जनम के खूबसूरत हँव बेटा। त मैं जानत हँव, नानचन के तोला देखत हँव, नइ जानँव। अबे देख डोकरी ला, मड़ई डहन गे रहिसे, चिकन जलेबी ले केला खा हे, अउ मुँह म गाल में पूरा माछी झूमत हे। ये तो डोकरी दाई गाल में माछी ह नइ झूमत रे बेटा। त कइसे होत हे? तोर डोकरी दाई गाल ला माछी ह चूमत हे। पूरा रेडीमेड जवाब रखे डोकरी ह। जइसने कहिबे तइसने बोलत हे। आधा तोला गाड़त हे। लइका मन ला सब लेग लेग के तिही ह बिगाड़त हे। मोला बिगाड़त हे, मोला। हाँ, का कहाथे, एक दन निकले हाथी घोड़ा, अउ एक दन निकले ऊँट। आज रामायण बना हन, डोकरी पिए बर हे छूट। जी, ते हमर यादव समाज के सियान हस, ते असने लइका मन बिगाड़बे जी? तुमन ला लगथे असने कहूँ मैं? अरे। डोकरी हाथ बोलत हे। अरे भइया, मैं तो सब कोई चेतात को, देखो रे, पिए खाए मत करे करो। हाँ। कोई दूसरा भी झगड़ा होथे त इल्जाम हम गहिरा मन ऊपर लगथे। हाँ, यादव मन। हाँ, यादव मन अइसे करत हे, वो यादव मन अइसे करत हे। हाँ। जबरदस्ती डोकरी ते मोला इल्जाम लगा हे। या। कहिथे मनखे मन अइसने सियान मनसे ल सीटी मारत होहू कथों मैं, हाँ। झन मारे करो बेटा हो, जवान रहव रे, त एक सीटी म लहुटव रे। अब अच्छा हे, अच्छा हे, डोकरी अपन चाल चिन्हावत हे, अच्छा हे। अब लहुटहूँ त मोर कनिहा अच्छा टूट जाही रे। डोकरी गतर के बने गोठियात हो भी कहात हवे चार समाज में। जइसने पाथे तइसने गोठियात हवे। ओ दे बपरी साल ल ओढ़ के एकर मितानिन बइठे हे, ओ दे। ओला कइसे लागत होही? सीताराम मितानिन आघूच में बइठे हे, तभो ले मोर मितानिन ल नी चिन पावों। ले I am sorry वो मितानिन। बिहने जुआर आहूँ मैं हा चाय पिए बर। नाश्ता तको रखे रबे, काबर मैं नाश्ता खाए बर एकदम हदरहीन हाबों। डोकरी गतर के इहाँ आके ते दुनिया भर ला गोठियावत हस अउ लाहो लेवत हस। काबर असने करत हे जानत हो भाई हो या? एकर सब उमर हा अउ सब